सरस्वती व्यासं तत्त्वजयं मुद्रयते अणकारं महाशून्यं शून्यं मध्ये निरामय निरामय मध्ये ज्योति संज्योति भगवान भयो श्री भगवान भगवता नचं मुखस्फलितं अक्षरं त्र्यक्षरं महाबीजम् अनन्तं निजयते चतुर्विंशति ब्राह्मण शत्रु श्लोकेश नारायण नारद दर्शन श्लोके व्यास चैव शतानि च अष्टादश सहस्रे सुकृत्या सत्यवती सुत सुख व्याम पदेशेन परिकृत निजयते सुख परित संवादं नारद वसुदेवय कविनिंच संवादं अवधूत चतुराजना कृष्ण उद्धव संवादं सुत सर्वमिना एतानि षड संवादं भागवत भक्तजनां नाहं दृष्टामि वैकुण्ठे योगिना हृदयेन च मद्भगवता यत्र गावन्ति तत्त्वं दृष्टामि नारदं मुखं करोति वाचालं मङ्गलं गयति गिरिजत्रैवं माधवं निगम कल्पतरुगणितं फलसुखमुखदावृतद्रव संयुतं पिबत भागवत रसमालय मुहुरहो रसिका भुवि भावुका माधव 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 पदुमळुचि मकरन्द से मकरन्द पान करि बोल आनन्दे हरि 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 नामे मान्ध बेला पारि करि चकाडोला से चकाडोलाଙ୍କ ପୟରେ ମନ ମୋ ରହୁ ନିରନ୍ତରରେ ମନ ମୋ ନିରନ୍ତରରେ ରହୁ हा कृष्ण बोली जीव जाओ हा कृष्ण बोली जाओ जीव मोते उद्धर वासुदेव नमामि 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 नमस्ते गुरुदेव स्वामी नमस्ते गुरु परम ब्रह्म महाशून्य विश्राम महाशून्य शब्द होई शब्द नाम ब्रह्म कही श्री गुरु चरण नम श्री भागवत आरंभ श्री भागवत कृष्ण रस आरंभे जगन्नाथ दास श्रीमद्भागवत अथ दशम स्कंद गोपलीला अष्टाविंश अध्याय अष्टाविंशरे कृष्ण बल देखि रवि सुनासीर अभिषेक कले गोविंद नाम बोलाइले श्री शुकोवाच व्यासनंदन हर सीता बोलती शुण नरनाथ कृष्ण को करी अपराध इंद्र पाइला मने खेद भाई मनर विषादे द्रोजे कली पद्म पादे अज्ञाने हुईली मुबाई आउ संपद मोर काहि विष निश्चय हुईला मरण थाकारे पशिबी शरण जार महिमा अनंत उदरे अछई जगत तारे वैरीपण करी घेअबा थिबो देह धरी कि बुद्धि करिबई आज भय कंपई सुर राज सुर भी इंद्रपुरे थिला इंद्रर रोदन शुणिला बोलई इंद्र मुख चाहि रोदन करु काहि पाहि कृष्ण रे कलु अपराध जे तोते देइछि संपद अज्ञान मति बुद्धि भोले द्रोह जे कलु पाद तले महिमा न जाणु ताहार अशेष ब्रह्मांड ठाकुर दास वत्सल पाद जुगे शरण पस जाई बेगे तोर रक्षक केही नाही विश्व संसार देह बही शोक संहरि देवराय शरण पस कृष्ण पाय मोहर पछे थाव तू ही कृष्ण को भेटाई नहीं स्तुति करी तोर पाई तार नाम भावग्राही शरणे पसजा शरण तोते रखिबे नारायण एमंत कही लोक मात घेनी चलिले सुरनाथ मिलिले वृंदावने जाई जानिले प्रभु भावग्राही गाई चराउथिले बने गोपाल मेले वेणु स्वने घोर गहने पशि गले गोप बालके न जानिले इंद्र सुर विषनि ध्याने कृष्ण मिलिले विद्यमाने सुर भी देखि तो सचिते न मिला कृष्ण पाद गते स्तुति करई कृष्ण चाहि नमहि पादे शिर देई भूनाथ शुण नर हरि इंद्र जे तोते माया करी तोर बरषण निवादे विवादे द्रोह जे कला पद्म पादे संपद देई अछु तारे एबे शरण तो पयरे लुचि अछई मोर पछे भूनाथ देख तू प्रत्यक्षे शुणी चाहिले गिरिधर दावा सब पड़िला पयरम
ଭୟେ କମ୍ପଇ ତାର ଦେହି ବଦନୁ ବାକ୍ୟ ନ ସ୍ଫୁରଇ ପୁଣି ଉଠିଲା ଭୟ ଚିତେ କର ଅଞ୍ଜଳି ଦେଇ ମାଥେ ଶିର ନିବେଶୀ ପଦ୍ମ ପାଦେ ବୋଲଇ ଶୋକ ଗଦ ଗଦେ ଇନ୍ଦ୍ର ଉବାଚ ନାଥ ଆଦି ନିରଞ୍ଜନ ଜ୍ୟୋତି ପ୍ରକାଶ ମହାଶୂନ୍ୟ ଗୁଣେ ପ୍ରକାଶ ତୋର ନାହିଁ ଭକତ ହିତେ ବହୁ ଦେହି ମାୟା ମୋହିତ ଭବ ଜଳେ ତୋର ବିହାର ଯୋଗ ବଳେ ତ୍ରୋଭର ଆମୂଳେ ଷଡ଼ ହରି ତୋର ମହିମା ବୋରି ନିରତେ ଭ୍ରମାନ୍ତି ଶୟଳେ ତୋହର ମାୟା ଚକ୍ର ବଳେ ଜଗତ ହୁଏ ଆତ ଜାତ ତୋହର ମାୟାରେ ଅନନ୍ତ ତୁହି ସେ ମାୟାକୁ ଆବୋରି ଶରୀର ବହୁ ନର ଦୁଷ୍ଟଙ୍କୁ ଦଣ୍ଡିବାର ଆସେ ସାଧୁଙ୍କୁ ରଖୁଛୁ ବିଶ୍ୱାସୀ ଜଗତ ତାତ ମାତ ତୁହି ତୁ ଦଣ୍ଡ ଧର ଭାବ ଗ୍ରାହୀ ତୋହର ସମ୍ପଦ ଆବୋରି ଯେ ବୋଲେ ମୋହରି ମୋହରି ତାଙ୍କ ଗର୍ବ ନାସିବାରେ ଜନମ ହେଉଏ ସଂସାରେ ମୋହର ପ୍ରାୟ ଜ୍ଞାନ ହାରି ଯେ ତୋର ସମ୍ପଦ ଆବୋରି ଗର୍ବ କରନ୍ତି ଦୁଷ୍ଟ ଚିତେ ତାଙ୍କୁ ଦଣ୍ଡୁ ତୁର ଉଚିତେ ଗର୍ବ ଗଞ୍ଜନ ତୋର ଦେଖି ଭୟେ ମୁଦ୍ରିତ ଦେବୀ ବେନି ଆଖି ତକ୍ଷଣେ ସର୍ବଦୂର କରି ତୋହର ମହିମା ସୁମରି ତୋତେ ଭଜନ୍ତି ସାଧୁ ଚିତେ ଖଳନାଶନ ଦେଖି ତୋତେ ଏବେ ମୁଁ କଲି ଅପରାଧ ଭୁନାଥ ରଖ ପଦ୍ମ ପାଦ ଏ ଅପରାଧ କ୍ଷମା କର ଭୁନାଥ ଶରଣ ତୋହର ଅଜ୍ଞାନ ମତେ ଭୋଗ ଯାଇ ଭୋଳ ହୋଇଲି ଭାବ ଗ୍ରାହୀ ବାରା ନିବାରେ ତୋର ଜାତ ତୋର ସଂଚିଲା ଜଗତ ଅବନି ଭାରା ନାଶ କରି ସାଧୁଙ୍କୁ ରଖୁ ନରହରି ନମଇ ପରମ ମଙ୍ଗଳ ପରମ ଆତ୍ମା ଆଦି ମୂଳ ନମଇ ବସୁଦେବ ସୁତ ଯାଦବ ବଂଶ ଦୈବତ ଶୁଦ୍ଧ ମୂରତି ଦିବ୍ୟ ଜ୍ଞାନ ଇଚ୍ଛା ହେଉ ନାନା ବର୍ଣ୍ଣ ସକଳ ଜୀବ ଆଦି ପିତା ନମଇ କୈବଲ୍ୟ ଦାତା ତୁ ଦେଲୁ ଇନ୍ଦ୍ର ପଦ ମୋତେ ଦ୍ରୋହ ଚିନ୍ଥିଲି ମୁହିଁ ତୋତେ ଅଳପ ଲୋକ ମୁଁ ସ୍ୱଭାବେ ମୋତେ ଥୋଇଲୁ ଇନ୍ଦ୍ର ପଦେ ମୁଁସାର ନୁହଁ ଭାଜନ ତୁ କି ନ ଜାଣୁ ଭଗବାନ ଅଳପ ଲୋକେ ସୁଖ ଦେଲେ ଆବୋରି ନ ପାରଇ ଭଲେ ଏଣୁ ହୋଇଲି ଅପରାଧ ତୁ ନାଥ କରୁ ଅପରାଧୀ ତୁ ନାଥ କରୁଣା ବାରାଧି ତୋର ଚରଣୁ ନାହିଁ ଆନ ଶରଣ ରଖ ଭଗବାନ ହରି ହରି ବୋଲ ଶ୍ରୀ ଶୁକ ଉବାଚ ଶୁକ ବୋଲନ୍ତି ଶୁଣ ରାଏ କମ୍ପଇ ବାସ ବର କାଏ ଦାସ ବତ୍ସଳ ଭାବ ଗ୍ରାହୀ କହନ୍ତି ଇନ୍ଦ୍ର ମୁଖ ଚାହିଁ ମେଘ ଗମ୍ଭୀର ପ୍ରାୟ ବାଣୀ ହସି କହନ୍ତି ଚକ୍ର ପାଣି ଶୁଣ ଓ ତ୍ରିଦଶର ନାଥ ତୋର ଦେଖିଲୁ ଦୁଷ୍ଟ ଚିତ ସମ୍ପଦେ ଅନ୍ଧ ହୋଇ ମୋତେ ନ ଜାଣୁ ଗର୍ବ ବହି ତୋତେଟି ଅଛି ମୋର ଦୟା ତେଣୁଟି ଦେଖାଇଲି ମାୟା ଭାଙ୍ଗିଲି ତୋର ଯଜ୍ଞ କର୍ମ ତୁ ଯେଣୁ ହେଲୁ ମତି ଭ୍ରମ ଛାଡ଼ିଲୁ ମୋର ପାଦ ଚିନ୍ତା ସମ୍ପଦେ ହୋଇଲୁ ଅଚେତା ଯେ ମୋ ସମ୍ପଦେ ଅନ୍ଧ ହୋଇ ଅଜ୍ଞାନେ ମୋତେ ନ ଜାଣଇ ସେ ଅପରାଧେ ଦଣ୍ଡ ପାଇ ତୋର ସୁଖ ଲେଶ ନାହିଁ ଯାହାକୁ ହୁଅଇ ସଦଏ ସମ୍ପଦ ହରଇ ଥୋକାଏ ପୁଣି ଜାଣଇ ଯେବେ ମୋତେ ନାମ ଜପଇ ହୃଦଗତେ ମୋହର ଭାବେ ସେ ପଶଇ ଜନ୍ମ ମରଣ ତାର ନାହିଁ ଏବେ ତୁ ନିଜ ପୁରେ ଯାଅ ମୋହର ପାଦେ ଶୀତ ଦିଅ ମୋହର ଆଜ୍ଞା ଘେନି ଶିରେ ଗର୍ବ ନ ଥାଉ ତୋ ଶରୀରେ ଇନ୍ଦ୍ରକୁ ଦେଖି ତୋ ସଚିତ ସୁରଭି ନମଇ ଅଚ୍ୟୁତ ଲକ୍ଷେ ସନ୍ତାନ ସଙ୍ଗେ লাই ସ୍ତୁତି କରଇ କୃଷ୍ଣ ଚାହିଁ ହେ କୃଷ୍ଣ ତୁ ପରମ ଯୋଗୀ ବିଶ୍ୱ ସମ୍ପଦ ବିଶ୍ୱଭୋଗୀ ତୁ ଆମ୍ବ ପାଳକ ଗୋପାଳ ନମସ୍ତେ ପ୍ରଭୁ ଆଦି ମୂଳ
आम्भर इन्द्रनाथ तू ही तोता तो पादु अन्य गति नाही गोरु साधव देवंकर तू नाथ शरण सोदरम ब्रह्मा वचने मुनि तोते पूजिबी अभिषेक मते तू नाथ गोकुलर इंद्र ममु देव गोविंद तक्षणे इंद्र चली गला मेघ मानकु आज्ञा देला ऐरावत दिग पाले पारिजातक गंगा जले ब्राह्मणे मिली वेदनादे कृष्णे संचिले इंद्र पादे सुरभि क्षीर बरसिला गोविंद बोली नाम देला नारद ऋषि विद्याधरे डम्ब डुम्बुरु चारण विकीन रे गीत विनोदे नृत्य रंगे सुस्वरे वाद्यनाद संगे पुष्प बरंती स्तुति भणी सुंदर दिशई धरणी सुरभि भये इंद्र कजले आनंद होइले सकले मेदिनी क्षीर नीर पाई बरसा काल प्राय होई बरसा काल प्राय होई हरि हरि बोलम सरस होई महा महिरुहे मधु बरसिले थोकाए शस्य होइले आकर्षणे मणिए उपजिले बणे गोविंद नाम शुणी कर्णे हिंसा छाड़िले पशु गणे गोविंद आज्ञा घेनी सिरे बेगे मिलिले निज पुरे सुरभि गला तोष होई हृदय गोविंद पाद ध्यायी सुजने गोविंदर पादे चित्तकु मजा हो आनंदे बोलई दास जगन्नाथ गीत गोविंद पादे देई चित गोविंद नाम भेड़ा हो करी हेले तरिब भव बारी हरि करुणा सागर निर्दय भावना हिंतोर निर्दय भावना हिंतोर निर्दय भावना हिंतोर बोलानंद हरि हरि बोलम इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां दशम स्कंदे इंद्रस्तुतिर्नाम अष्टविंशोऽध्यायः हरि ओम शांति ओम शांति ओम शांति।